प्रेमी लक्ष्मीकांत ऑफिशियल चैनल को सब्सक्राइब जरूर करें, साथ में बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। गुंडा सखी ग्रीटिंग दे के भागले को गुंडा सखी लेके आए गुंडा सखी ग्रीटिंग दे के भागले को गुंडा सखी। प्रेमी लक्ष्मीकांत ऑफिशियल बड़ी दिन से पड़ल रहे पीछा, ओकर पूरा न भइल का बोईछा। ए सखी सुनना रे, बड़ी दिन से पड़ल रहे पीछा, ओकर पूरा न भइल का बोईछा। बड़ी दिन से पड़ल रहे पीछा, ओकर भइल न पूरा इच्छा। सखी रही हम अकेले आइला फुवन के लेता उतर रहे मुछा मुंडा सखी लेके आइल रहे हीरो हुंडा सखी ग्रीटिंग देके भागले को गुंडा सखी लेके आइल रहे हीरो हुंडा सखी ग्रीटिंग देके भागले को गुंडा सखी ग्रीटिंग देके भागले को गुंडा सखी। प्रेमी लक्ष्मीकांत ऑफिशियल देखी के ओकरा के लगी बड़ी डर हो, कैसे बनाई हम उनका लाभार हो। आजादी कहाँ से खोजी पूछे आई, चक्कर काटे लचार बेरा हमरा घर की। देखी के ओकरा के लगी बड़ी डर हो, कैसे बनाई हम उनका लाभार हो। आजादी कहाँ से पूछी आई, चक्कर काटे लचार बेरा हमरा घर के। देखी के ओकरा के लगी बड़ी डर हो, कैसे बनाई हम उनका लाभारो। सखी बढ़ परेशानी खाली करे छेरे खानी संगे रहे उनका झंडा सखी लेके आइल रहे हीरो हुंडा सखी ग्रीटिंग देके भागले को गुंडा सखी लेके आइल रहे हीरो हुंडा सखी ग्रीटिंग देके भागले को गुंडा सखी ग्रीटिंग देके भागले को गुंडा सखी। प्रेमी लक्ष्मीकांत ऑफिशियल चाहेला 2 साल से हमारे उठेरा में कारी जवनिया जिया नौआ नेरा में। प्रेमी लक्ष्मीकांत बनल सामने झाई साखी अवनी से कैसे बताएं। रहेला 2 साल से हमारे उठेरा में कारी जवनिया जिया नौआ नेरा में। प्रेमी लक्ष्मीकांत के कितना समझाएं, साखी अवनी से कितना बताएं। रहेला 2 साल से हमारा उठेरा में कारी जवनिया जिया नौआ नेरा में। सखी रही हम अकेले आइला फूलन के लेके उतर रहे मुछा मुंडा सखी लेके आइल रहे हीरो हुंडा सखी ग्रीटिंग लेके भागले को गुंडा सखी।